आज कितना सालों बाद में आपां एक दूसरा ती मिलो रिया। हाल हाल घर में हाल। अरे थारो घर तो घणो मोटो है, थारा तो भाग जाग गया। ए तू मईने हाल नी, पूरो घर देखी जण ठंड ठा पड़ी, अंदर तो हाल। बैठ नी, चाय नाश्तो लाऊं। अरे ना ना, चाय नाश्तो कोई करनो नी, मारे तो पेट फुल है, तू आ नी, बात तो करो। सुन, मारे ऑफिस जावा रो टाइम वे गयो, मैं जाऊं। राम राम जीजोसा। हाँ, हाँ। अरे, थे दोई जणा ईस रहो कोई? थारे टाबरिया कठे, वे नंगे नी आवे? और थारे हाउजी हारोजी, वे अठे कोनी रेवे कोई? गांव में रेवे? अरे ना, गांव में कठे रेवे? अबे थने दियो नी, विनो ती काम कोनी वेवे। अठे आने बैठ गया था, जो पछे मने करनो पड़तो न थने दियो नी, अबे बूढ़ा लोगों रो कितो काम वेवे। वना दवाई पानी वगैरह न टाइम माथे खाणो वगैरह ने, इन वास्ते ना मो तो इन्होंने वृद्धाश्रम भर्ती करा दिया, वठे कोई बरोबर सेवा वे जाए ने, वठे 10 लाख रुपयो भर दियो है कि मारा माता पिता ने थे नी घणी एनी सेवा करजो ने अच्छे ती राखजो, जो 10 लाख रुपयो दे दियो ने विनोने वठे छोड़ दिया वृद्धाश्रम में। पयो घणो यानी मार कन कोई टेंशन है, 10 लाख रुपयो दे दियो, वे विनोर सेवा करबो करी, कुण यार करे अठे? थारा तो हऊ हारा थारा हाथे रेवता वई नी, थने तो घणो छाती कूटो करनो पड़तो वई। हाँ, था लोगों कने कठे इतना पया है, अन कठे वना नु अठे वृद्धाश्रम में छोड़ो अने। बढ़िया कीधो राम जी, मोने इतना पया नी दीधा, नी एड़ी बुद्धि दीधी। नी तो मोई मारा हौजी हरोजी ने वृद्धाश्रम में भर्ती करा देता अन 10 लाख रुपया जमा करवा देता। पछे आई चीज मारा टाबरिया देखता, ने पछे दिन एड़े आवता, ने वे मने वृद्धाश्रम में जवट भर्ती करा देता, पया दे ने के सेवा करो थे। पछे अपोरी सेवा कुण करता? मैं तो बस इतो ही कहणो चाहूँ कि जद छोटा था ना अपो, जदी माँ बाप ही ओई होशियो वेतो कि टाबरों ने कठी अनाथ आश्रम में भर्ती करा दो, पैसा ही दे दो, हैं, पैसा तो घरे ही खर्च वे रिया विनोन मोटा करा में, जो वठी खर्च कर दो, कम से कम गू मूत तो नी धोवणा पड़ी, है, विनोन पाल पोस ने मोटा तो नी करना पड़ी, रात रात जाग ने विनोन नी लोरियो गावणी तो नी पड़ी, है, के दे हुवे कोनी तो खुद री नींदो खराब नी करनी पड़ती। जब वे बस अनाथ आश्रम में पा भर्ती कराया वेता अपोने तो अपोरी को हालत वेवती। अरे माँ बाप कितना दूरा टाबरों ने मोटा करे के मारे बुढ़ापा रो सहारो वणी, ने वे टाबर वृद्धाश्रम में भर्ती करा दे। हाँ, वृद्धाश्रम में वनोरी सेवा वे जाए, विनोने रोटी कपड़ा बीजा मिल जाए, ने थे पया भरिया हो तो वनोरी और अच्छी सेवा वे जाईला। बाकी वृद्धाश्रम में उनारो बेटो तो नी वई के बीनणी तो नी वई जो यूं कही, लो मम्मी जी भोजन जीम लो, के लो पापा भोजन कर लो, हैं, के थोड़ी तबीयत कीकण है, वनोना हाल चाल पूछा वाला, विनोने दो रोटी भलो ही अठे थे हुकी रोटी ले जान देवता नी, बाकी एक वगत कह देता कि मम्मी कीकण हो, पापा कीकण हो, तो बेटा रे मुंडो ओ हुणने विनोरे कितनी खुशी मिलती, विनोरे जीव ने कितनी शांति वेवती है, विनोरा कितना दुख मिट जाता। शरीर बुढ़ापा में कितो कष्ट वेवे, वो कष्ट टाबरों ने देख ने वनोरी प्रेम भरी वाणी कितो ही खत्म वे जावे। एक ओ थारो बेटो आज सब देखे रियो, ओ अजे टाबर है, इतो हमजे कोनी, बाकी इने ठा तो पड़ी, वातो तो हैंग I हमें, जणे ओ थाने वृद्धाश्रम में भर्ती कराई, वटे पैसा दे दे, थे आज 10 दीधा, ओ 20 दई, 25 दई, बाकी यूं बता, थने ओ आन यूं कहे के माँ रोटी खा ले, माँ ले, थारे दवा ले ले, थारे कोई चीजे, थारे कोई वियो, ओ पूछे जणे थने ज्यादा शांति मिले के ज्यादा थारो दुख मिटे, के या फिर थने वो वृद्धाश्रम में थने वटे कितने ही व्यंजन मिल जाए न कोई मिल जाए, बाकी थने वो सुख नी मिलेला। क्योंकि बुढ़ापा में तो माँ बाप कोई चावे, टाबरो रो मुंडो देखणो, विनो हमें वे टाबर जनन मोटा कीधा वे आने दो शब्द बोल देवे, बस इतो ही चावे है, घणो कोई नी चावे। विनो रो कटे सीजे घणा गाबा ने बीजा ने कोई सीजे वनो रो धन माया, बैठा रहवे, खावे है, बस दो टाइम री रोटी सीजे, वेरे कोई ज्यादा ती ज्यादा तीन टाइम री। अरे मारो छोरो क्यों मने वृद्धाश्रम भेजी? मैं इने कोई तकलीफ दऊं? तकलीफ थारा हौजी हरोजी कोई दीदी थाने? अरे बुढ़ापो है, थोड़ा कोई भूल जावे, चीजों अटी वटी रख देवे तो लेवा रो के देवे, थोड़ा चिड़चिड़ा वे जावे, बुढ़ापो है, बोल जावे, कोई बोली जावे, तो कितनी कोई तकलीफ वेगी। वे थाने व्यंजन वणावा तो कहता कोनी कि आज पांच पकवान वणा के हात पकवान वणा के इत्ता मारे लाव के ओ के थाने कोई अतरो कष्ट पड़ियो जो थू वणा वृद्धाश्रम। अरे आजकल री अपो तो वेरी करो हो काम, जो इतो कोनी लागे, थने कोई लागे, अपो बेटा रू आए जो तो वे इतो काम करी, वे तो पहले ही देख लई कि मारो तो हौजी कोई राखे कोनी, हऊ हरा ने भेळा तो मो कान वास्ते राखो। मारे तो वृद्धाश्रम कोनी जाणो। तो अभी हमल जावो, पहला हौजी हरोजी सेवा करो, जे टाबर देखी ने वे हीकी, अपो तो भूल गया सेवा। में आवे, टाबरों में आवे। तो माँ बापों ने खुद रो अनी व्यवहार हुदारणो चीजे। बस थे दोई जणा विन जगह माथे ऊबा रेन देख लो के थोरे हाथी एड़ो वे तो थोने केड़ो लागी। बस इतो थोने सही लागे के हाँ, मोई वृद्धाश्रम में रे जाओ ने मोनी वटे हेंग सुख मिल जाई, मोने कनी कोई जरूरत कोनी, मारे प्रेम के भाव के कोई नी सीजे, मो तमारे वृद्धाश्रम में रो तो भलो ही राखो थोरा हौजी होरोजी नी। एड़ा वे मोटा घर ने एड़ा वे मोटा घरों रा लोग, तो मन तो एड़ा मोटा घर में नी रहणो। बढ़िया कीधो राम जी के मोने इता पया कोनी दीदा के मोरी एड़ी बुद्धि विगड़े ने मो माता पिता ने वृद्धाश्रम में भेजो। बढ़िया कीधो थारे घरा चाय पानी कोनी पीदा, मैं तमारे जाओ, मारा धणी तो नी कमावे इता, हमें बढ़िया है। बाकी कम से कम वे जदी दुकान जावे तो दुकान आवे नी तो आन वनार माँ बाप ने बोलावे, भाई कीकण हो, पापा कीकण हो, कोई चीजे थारे, कम से कम माँ बापों ने हाथे राखे रिया वे। अणती बढ़िया और कोई नी है, मोर कने घणो है नी है जो कोई राम जी महाराज घणो ही है। इता थारे धन माया है के वन धन माया में धूड़ है। अरे शास्त्रों में ही केवे के पहला भगवान माँ बाप है, पहला माँ बापों री सेवा करो। हाँ, थे सही को रिया, मारती बहुत बड़ी गलती वेगी। मैं आज ही जान मारे माँ बापों ने मारे घरे लेने आऊं। हाँ, मैं भी मारे सास ससुर सेवा करूँ। ठीक है, जद थारा हौजी होरोजी ने तू घरे ला दे नी, पद मन बुलाजे ने मैं थारे घरे आऊं, चाय पीऊं, नाश्तो ही करूं। अबे मैं जाऊं। ओ हुणो, जाओ, अबे रे अबे लेने आवो मम्मी जी पापा जी ने। हाँ, अबे माँ पापा अपोरे हाथे रहीला। मम्मा, दादाजी और दादी वापस घरे आवे रिया, मैं वनारो वेलकम करूला। हाँ, हाँ बेटा, वेलकम री तैयारी करो। मैं जाऊँ माँ पापा ने लेने आऊँ। मम्मा, दादा दादी कणे आईला? बेटा, मैं भी उणोरे इंतजार करू री हूँ, जल्दी आ जावे बस। थारा पापा लेवा गया है नी, आई जाईला अबे। ओ मारो बेटू, मारो चीकू, मारो लाडू। बस आई आवाज हुणाने मारी कोन तरसती वटे। अरे घणी ओळू आवती बेटा, थारे दादा ने हेंग दिन ओई कहती, कदी मारे टाबरियो ने आंख्यों देखूं, कदी कोनो वनोरी आवाज हुणूं, कदी दादी दादी हुणूं, टाबरिया थोरी घणी ओळू आई मने। जा माळा पहरा दादा दादी ने। जीवता रो बेटा, जीवता रो। अरे बेटा, ए आरती ने हेंग माळा ने सब क्यों कीधा थे? अरे माँ, इतनी मोटी गलती वेगी थी, भगवान समान माँ बापों ने वृद्धाश्रम में भर्ती करा दिया, तो अबे थे घरे आया, थारो स्वागत तो वेणो चीजे। अबे दोई जणा आरती उतारो। बेटा, मारे तो कोई नी चीजे, थे तो राजी बोलो, बस इतो ही चीजे।